जी बाइस्कोप बड़की बर्थडे लहरिया के मौका पर जी बाइस्कोप के बड़का फैन लोग के भेंटाइल एक से बढ़ के एक बर्थडे बधाई संदेश, जवना में से 2 प्रतिभागी बनले महाविजेता, जिनके भेंटाइल मुंबई होके वाला सितारा से सजल जी बाइस्कोप के बड़की बर्थडे पार्टी में शामिल होके के महामौका। नया ब्लॉकबस्टर मूवी के भइल बौछार, टैलेंट कैमरा एक्शन में एंट्री के लगल कतार, जश्न बदूसल बेमिसाल के सबके आभार, धर के दुगनी रफ्तार बढ़ी जी बाइस्कोप परिवार, झूमे पूरा देश मिलके गाँव और शहरिया, आठों पहरिया बड़की बर्थडे लहरिया। भोजपुरी फिल्म देखे के बाद तो सबसे बढ़िया चैनल जी बाइस्कोप के छै, त देखत रही जी बाइस्कोप धमाकेदार फिल्म और लूटत रही लहरिया, त देखत रही। रउआ सबके बधाई संदेश भेजे खातिर जी बाइस्कोप के बड़का फैन लोग के बहुत बहुत शुक्रिया। आज खातिर बस इतना ही। देखत रही आपन पसंदीदा चैनल जी बाइस्कोप।